सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम में मैं सुमैया रिजवान आपको वेलकम कहती हूँ। नाज़रीन, भारतीय वज़ीर आज़म नरेंद्र मोदी इन दिनों अमेरिका के दौरे पर हैं और आइंदा दिनों में वो अक़वाम मुत्तहिदा के जनरल असम्बली के इजलास में दुनिया को अपनी हुकूमत के कारनामों के बारे में आगाह करने वाले हैं। दुनिया को जमहूरियत, इंसानियत और दहशतगर्दी के खिलाफ बात पढ़ाने वाले हैं। वो नरेंद्र मोदी जिसने जब से इक़्तिदार संभाला सिर्फ नफरत की आग जलाई और अक़लियतों का भारत में सांस लेना दुश्वार कर दिया। सांस लेना तो दूर की बात, उनकी सांस छीन लेने के मिशन पर वो अमल पैरा है। आसाम में भारतीय सरकार खून की होली खेल रही है। मोदी सरकार ने मुसलमानों के खिलाफ क्रैकडाउन शुरू कर दिया। मुसलमानों के घरों को मिस्मार किया जा रहा है, उन पर गोलियां बरसाई जा रही हैं। आसाम में गुज़िश्ता रोज भारतीय पुलिस ने 2 नौजवानों पर गोलियां बरसाकर उन्हें शहीद कर दिया। वो खून में लथपथ सड़क पर पड़े रहे और उनको मार के, उनको कत्ल करके नाज़रीन उनकी लाशों की बेहुरमती की गई। लाशों के ऊपर चढ़ के उन पर कूदा गया, इंसानी हकूक़ की धज्जियां उड़ाई गईं। वो वीडियो आपने भी देखी होगी जो कि सोशल मीडिया पर वायरल हो गई है। वो वीडियो ऐसी है कि नाज़रीन दिक्कत देखकर दिल बैठ जाता है। मोदी जो इस वक्त भारत में कसाई बना हुआ है, वो अमेरिका में बैठकर अब जमहूरियत पर बात करेगा। दुनिया को चाहिए कि वो मोदी सरकार को आड़े हाथों ले, सवाल करे उन तमाम मजालिम का जो मकबूजा कश्मीर में पिछले 7 अशरों से ढा रहा है। गुज़िश्ता रोज मकबूजा कश्मीर में भारतीय फौज ने 4 कश्मीरियों को शहीद कर दिया। ये खबर तो कोई नई खबर नहीं, हर दूसरे दिन कश्मीरियों का कत्ल वहां मामूल बन चुका है। मोदी सरकार अपना मकरू चेहरा दुनिया से छुपाने के लिए वहां गैर मुल्की मीडिया को रसाई नहीं देता, इंसानी हकूक़ की तंजीमों को वहां काम करने की इजाज़त नहीं देता। वो सामाजिक कारकुनान और सहाफ़ी जो मोदी सरकार को बेनकाब करते हैं, उनकी आवाज़ को दबाने के लिए उनके खिलाफ एक मुहाज शुरू कर देता है। उनको डराया जाता है, धमकाया जाता है, उन पर जाली केसेस बनाए जाते हैं। और ये कैसा जमहूरी मुल्क है नाज़रीन। और अमेरिका और दीगर बड़े बड़े ममालिक जो जमहूरियत और इंसानी हकूक़ के चैंपियन बनते हैं, वो मोदी जैसे दहशतगर्द और कसाई को कैसे गले लगा लेते हैं। ये दोहरा मयार आखिर क्यों है? ये वक्त मोदी को कटहरे में लाने का है, गले लगाने का नहीं। ये सिर्फ अमेरिका के लिए नहीं बल्कि तमाम मुस्लिम उम्मा के लिए भी है कि वो मोदी का बाइकॉट करें और उससे सवाल। ये एक ऐसा अलमिया है जिस पर कोई ना बात करता है ना कोई सवाल करता है, और जो सवाल करता है, जो बात करता है, उसकी ज़ुबान बंदी की जाती है। जी हाँ, मैं आसाम की बात कर रही हूँ, जहाँ पर जिसका मैंने जिक्र किया कि वहाँ पर एक वीडियो वायरल होती है और वो शख्स जिसको मार दिया गया, जिसको शहीद कर दिया गया, उसकी लाश की बेहुरमती करती जाती है, उस पर चढ़ के कूदा जाता है और उसकी वीडियो बना के सोशल मीडिया पर वायरल की जाती है। ये कैसा मामला है? ये कैसी बेबसी है उन लोगों की? इस पर कोई बात क्यों नहीं करता? इस पर हमारे मेहमान हमारे साथ मौजूद हैं, मुझे ज्वाइन कर रहे हैं हामिद खान अल मशरक़ी साहब, आलमी उमूर के माहिर हैं, उनको हम वेलकम कहेंगे। लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड अमजद शुएब साहब भी हमारे साथ मौजूद हैं, उनको भी हम वेलकम कहते हैं। आप दोनों हज़रात का बहुत शुक्रिया। अमजद शुएब साहब, मैं आपसे गुफ्तगू आगाज़ करना चाहूँगी। इतनी अजीब सूरत हाल है कि इंसानियत लरस जाए, दिल कांप जाए, लेकिन आलमी दुनिया ऐसे खामोश है, ऐसे उसने अपनी आंखें बंद की हुई हैं जिससे कुछ हो ही नहीं रहा। ये इतनी बेहिसी क्यों है अमजद शुएब साहब? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए, किसी चीज़ के बारे में बेहिसी या किसी चीज़ के बारे में या किसी सूरत हाल के बारे में बहुत ज़्यादा कंसर्न होना, ये सिलेक्टिव है। उसकी बुनियादी वजह यह है कि अक़वाम आलम में जो सियासत है वो मुफादात पे मबनी है, वो मुनाफ़क़त पे मबनी है। उसमें किसी भी जगह पे ना इंसानी हुकूक हैं, इनका सिर्फ तस्करा होता है। किसी भी बातचीत में, किसी भी ताल्लुक में आप ये देख लीजिए कि इंसाफ का कोई उसमें अमल दखल नहीं है। ये इंसाफ सिर्फ वही है जहां आपने, ये बड़ी कुव्वतों ने उसमें नारा लगा दिया, और अगर बेइंसाफी हो रही है तो उनको नहीं उसकी कोई जरूरत, तो वो उस पर बात नहीं करते। अक़वाम मुत्तहिदा ये इन लोगों की आलाकार है, इन बड़े मुल्कों की, बड़ी ताकतों की आलाकार है, लिहाजा उसका भी कोई काम
इंसाफ से मबनी नहीं, इस वजह से कि जहां बड़ी कुव्वतों के मफादात होते हैं वहां अक़वाम मुत्तहिदा भी उन्हीं की लाइन इख्तियार करती है, उन्हीं के नैरेटिव पे चलती है, और नतीजा ये कि आम ममालिक, छोटे मुल्कों को कहीं भी इंसाफ मिलने का कोई रास्ता बाकी नहीं रहता। आज मुसलमान जो हैं वो नुकसान उठा रहे हैं, उनके वो निशाने पे हैं, और भारत अफगानिस्तान में जब जाके तो वहां पे मोहब्बत जताता है तो उसमें यही सवाल सबसे पहला पैदा होता है कि एक मुसलमान मुल्क है अफगानिस्तान, तो अपने मुल्क में जो मुसलमानों का हशर किया हुआ है, वहां जो नफरतें पैदा की हैं बीजेपी ने, जितना ज्यादा मुसलमान के अंदर, वो मुसलमान के खिलाफ अवाम में नफरत पैदा कर दी है, वहां तो उन बेचारों का रहने का कोई तुक नहीं रहा। आप देखिए कि इस वीडियो में जिस तरह वो जर्नलिस्ट आके उसकी लाश की छाती के ऊपर आके तो किकें मारता है, कूदता है, ये सिर्फ एक नफरत का इजहार है, वरना तो वो मरा पड़ा बेचारा, वरना तो उसको कोई नुकसान नहीं पहुंचाया जा रहा, उसको कुछ भी नहीं किया जा रहा, वो तो मर चुका है। लेकिन ये वो है नफरत जो कि मोदी जालिम आदमी ने हर किसी के अंदर भर दी है, और आज वहां पे मुसलमानों का जीना दोबारा इतना मुश्किल है, वहां पे जिंदगी गुजारना मुसलमानों के लिए। और आप देखिए कि वहां पे सिर्फ यही नहीं, असदुद्दीन अवैसी एक उनके पार्लियामेंट का मेंबर है, उसके घर को जाके वेंडलाइज किया, उसके ऊपर जाके तो उन्होंने डाका मार के तो उसकी तबाही मचाई। आप सोचिए कि अगर एक पार्लियामेंटेरियन वहां महफूज नहीं, जो कि एक वहां का वीआईपी है, सही बात है, तो बाकी लोगों का असर क्या होगा वहां? बिल्कुल आप सही कह रहे हैं। भारत तो आज एक फैशिस्ट रियासत बन चुकी है, वो नाजीज्म है वहां पे फैला हुआ है, जिस तरह नाजीज यहूदियों के पीछे पड़ गए थे, ये मुसलमानों के पीछे पड़ गए। इसी तरह दुनिया में कहीं और किसी भी जगह पे मुसलमानों का ये हाल नहीं है जो आज भारत में किया जाता है। आप बिल्कुल सही कह रहे हैं कि कोई भी अक़लियत हो वहाँ महफूज नहीं है, ना मुसलमान महफूज हैं, ना सिख महफूज हैं। और सवाल किससे होता है? जो अमन की बात करता है, जो अमन चाहता है, पूरे खित्ते में अमन के लिए बात करता है, काम करता है, सवाल उससे किया जाता है दहशतगर्दी का। और जो सबसे बड़ा दहशतगर्द है मोदी, उससे कोई सवाल नहीं होता। अक़वाम आलम, अक़वाम मुत्तहिदा के क़वानीन पता नहीं कहाँ जाके सो जाते हैं। हामिद साहब, आखिर ऐसा क्या मैकेनिज़्म है, आखिर ऐसी क्या कोई तरीक़ा है जिससे अक़वाम आलम को झंझोड़ा जाए, उनको बताया जाए कि भाई ये है दहशतगर्दी, जिस दहशतगर्दी की आप बात करते हैं, जो अक़लियतों के तहफ़्फ़ुज़ की आप बात करते हैं, ये है वो मामला जहाँ पर आपने अपनी आंखें बंद की हुई हैं। कैसे झंझोड़ा जाए, कौन सा तरीक़ा होगा जिससे अक़वाम आलम झंझोड़ जाएगा और जो अक़वाम मुत्तहिदा के क़वानीन हैं वो हरकत में आ जाएंगे, जो यहाँ नहीं आते? सुमैया, बहुत शुक्रिया आपका। बात यह है कि जो ये वीडियो आई है, इसके बाद मुझे ऐसे लगा कि इंडिया के अंदर जो इंसानियत की पस्ती तरीन मिसालें नज़र आने लग गई हैं। ये तो इंसानियत और बर्बरियत की ऐसी मिसालें हैं जिनका कोई मुवाजना भी नहीं किया जा सकता। और मैं आपको ये बताऊं कि अक़वाम आलम इतनी सोई हुई हैं कि उसकी कोई मिसाल नहीं मिलती। आप देखें कि एक तरफ क्वाड के जो हो रही है कॉन्फ्रेंस, उसके अंदर भारत की मुनाफिकाना पॉलिसी ये है कि चाइना के खिलाफ एक पूरा इत्तेहाद बनाया जा रहा है, और दूसरी तरफ शंघाई की जो स्को कॉन्फ्रेंस है उसके अंदर इंडिया जो है वहां भी हिस्सा लेना चाह रहा है। यानी कि बैनुल अक़वामी तौर पर हर अंदाज से देखा जाए, चाहे डिप्लोमेटिकली देखा जाए, मुनाफिक तरीन मुल्क नजर आ रहा है। अगर आप टेररिज्म सपोर्ट के हिसाब से देखें तो दाइश के कैंप वहां पर मिले, टेरर फाइनेंसिंग मिली, FATF की ब्लैक लिस्ट पे तो इंडिया को होना चाहिए। उसके बाद EU डिसइंफो लैब को देखें तो पूरी दुनिया के मीडिया को आंखों में धूल झोंकने वाला मुल्क फिर इंडिया निकलता है। उसके बाद इंसानियत के खिलाफ जराइम को देखें तो कश्मीर के अंदर क्लस्टर बम से लेकर पैलेट गन से लेकर इज्तमाई कब्रें तक दरियाफ्त होती हैं। दुनिया के हर वॉर क्राइम, जेनेवा वॉर क्राइम्स देख लें आप इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस में चले जाएं, हर जगह पे भारत को तो कटहरे में होना चाहिए, लेकिन है नहीं ना, यही तो अलमिया है। तो सुमैया, मोदी के खिलाफ तो जंगी आलमी अदालत जो होती है, जंगी जराइम की आलमी अदालत के अंदर इसको सजा मिलनी चाहिए। मुकदमा चलेगा, सजा होगी ना। पॉइंट टेकन आमिद साहब, आप सही कह रहे हैं, बिल्कुल आप सही कह रहे हैं, पॉइंट टेकन। हुमा बखाई साहिबा भी, डॉक्टर हुमा बखाई साहिबा में ज्वाइन कर चुकी हैं, आलमी उमूर की माहिर हैं, उनको भी हम वेलकम कहेंगे। हुमा साहिबा, आखिर क्या किया जाए?
وہ مودی جو سامنے آ چکا ہے ایک دہشت گرد کے روپ میں، جس کے دور اقتدار میں جتنا ظلم ہوا اقلیتوں پر، جو کشمیر میں ہو رہا ہے، جو بھارت میں ہو رہا ہے، جہاں پر اقلیتیں محفوظ نہیں ہیں، جو دوسرے خطے میں دہشت گردی کرتا ہے اس سے کوئی سوال نہیں کرتا. اقوام متحدہ کے قوانین اس کے لیے خاموش ہیں. ایسا کیوں ہے؟ دیکھیے لارجلی اس لیے ہے کہ شاید ہم ایک دوسری سرد جنگ جو ہے وہ چھڑ گئی ہے، اور اس دوسری سرد جنگ میں اس خطے میں بالخصوص اور اوور آل چائنا کو کنٹین کرنے کے لیے بالعموم امریکہ جو ہے وہ کنورجنس میں ہے انڈیا کے ساتھ، اور اسی وجہ سے آپ چشم پوشی بھی دیکھتی ہیں اور پشت پناہی بھی دیکھتی ہیں، اور اس پوری صورتحال نے انڈیا کو انبولڈنگ کیا ہے کہ اس نے 5 اگست جیسے اقدامات کیے اور اقلیت کا بہت سمجھے ناگزیر رویہ جو ہے وہ روا ہے اور اس کو روکنے والا نہیں ہے. لیکن میں یہاں یہ بھی گزارش کروں کہ ایسا نہیں ہے کہ کچھ ہو نہیں رہا ہے. میرے خیال ہے کہ انڈیا کو گلوبل شیمنگ کا بھی سامنا ہے، اور اس کی بھی 2 وجوہات ہیں، کیونکہ یورپین یونین میں بالخصوص جتنے انڈیپینڈنٹ سمجھے آرگنائزیشنز ہیں انہوں نے فلیگ آؤٹ کیا ہے جو کچھ انڈیا میں ہو رہا ہے. اس وقت یو ایس میں ایک کیس ہے انڈیا میں ہیومن اٹروسٹیز کے خلاف. اس وقت جب مودی ملیں گے وہاں پر بائیڈن سے تو وہاں پر جو سکھ وہ باہر پروٹیسٹ کر رہی ہے خالصتان کے لیے، تو انڈیا میرے خیال ہے کہ خاصا مشکل میں ہے، لیکن جو اس کا صورتحال ہے وہ اس کو یہ آسانی دیتا ہے کہ اس رویے کے ساتھ کنٹینیو کر رہا ہے. لیکن اس سے بھی بڑی اہم بات یہ کہ اس کا نقصان ظاہر ہے مسلمانوں کو اور اقلیتوں کو تو ہو ہی رہا ہے، لیکن اس کے ساتھ ساتھ انڈیا کو اس کا بہت بڑا نقصان ہے. اور میری گزارش یہ ہے کہ انڈیا جو ہے وہ بہت بڑا ہے. اکثر مودی حکومت انڈیا میں بہت چھوٹی چیز ہے، اور مودی ان جو فہم رکھنے والے لوگ ہیں، جو سمجھ رکھنے والے لوگ ہیں، انہیں سوچنا چاہیے کہ جو رویے اس وقت انڈیا میں انلیش ہو رہے ہیں اس سے جو انڈیا کے کانسٹیٹیوشنلزم اور سیکولرزم کو نقصان پہنچے گا وہ irreversible ہوگا. میں لفظ استعمال کرتی ہوں ہمیشہ آپ کی گزارش سے کہ دیکھیے انٹرنیشنل کمیونٹی کرے گا، وہ ان کے انٹرسٹ جڑے ہوئے، لیکن انڈیا کو یہ سوچنا چاہیے کہ اگر یہ رویے نہ روکے گئے تو انڈیا کو اندر سے کتنا نقصان ہوگا، اور انڈیا کو بیڑی اب انڈیا کالنی. آپ صحیح کہہ رہی ہیں کہ انڈیا کے اندر سے آوازیں اب اٹھنا شروع ہو گئی ہیں، کیونکہ پورا سوشل میڈیا بھرا ہوا ہے، تنقید کی جا رہی ہے خود مودی حکومت پر. یہ اگر آپ مجھے اجازت دیں، ارندھتی رائے کا ایک بہت خوبصورت جملہ ہے. وہ یہ کہتی ہیں کہ جی انڈیا کو کشمیر کو انڈیا سے آزادی نہیں چاہیے، انڈیا کو کشمیر سے آزادی چاہیے، کیونکہ وہ بند گلی میں پھنس گیا ہے. اس کے اقدامات جو ہیں وہ انکانسٹیٹیوشنل ہیں، ان کے اپنے لوگ اس کے حوالے سے سوال اٹھا رہے ہیں. اور آپ دیکھیے کہ مودی حکومت مشکل میں ہے. گجرات میں ان کے جو ڈرگ ٹریفکنگ میں پکڑے گئے ہیں اور اس کے سارے بانے جا کے افغانستان سے جڑتے ہیں، تو انٹرنیشنل کمیونٹی اس سب کو اگنور نہیں کر سکتی. یہ ایسی حقیقتیں ہیں جو بالکل صبح کی طرح نہیں اگنوریبل تو نہیں ہے اما بقائی صاحبہ، لیکن اگنور شاید پرسنل انٹرسٹ کی وجہ سے کیا تو جا رہا ہے. اور ایک تصویر جو کہ میں دکھانا چاہوں گی اور تھوڑی بتانا بھی چاہوں گی دنیا کو، شاید وہ تصویر دیکھ کے یاد آ جائے کہ ظلم نیا نہیں ہے، ظلم ہے پرانا. ظلم کشمیر میں بھی ہو رہا ہے، ظلم انڈیا میں بھی ہو رہا ہے، مسلمان کہیں محفوظ نہیں ہیں. جی وہ تصویر آپ کی اسکرین پر ہے. کشمیر میں پچھلے سال کی ہی بات ہے جب ایک دادا کے ساتھ اس کا پوتا جا رہا تھا اور اس کے دادا کو شہید کر دیا گیا تھا، اور بعد میں گھنٹوں تک اس کے اوپر بیٹھ کے وہ پوتا اپنے دادا کی لاش پہ بیٹھ کے روتا رہا. وہ ایسی تصویر تھی کہ جس نے ایسا لگا کلیجہ چیر دیا ہو. وہ اتنی تکلیف دہ تھی وہ تصویر کہ آج بھی جب وہ تصویر مجھے یاد آئی تو میری آنکھوں سے آنسو نکل پڑے. وہ تصویر آپ کے سامنے ہے. دل نہیں ہلتا اقوام عالم کا. امجد شعیب صاحب دل نہیں ہلتا. یہ لگتا ہے انسان نہیں بستے یہاں ذاتی مفادات ہیں، یہاں ایک دوسرے سے تجارت کے معاملات ہیں، یہاں ایک دوسرے سے بزنس کے معاملات ہیں. یہاں انسان نہیں ہے، دل نہیں ہے کسی کے پاس. جب کوئی مرتا ہے تو اس کی لاش کی بے حرمتی کی جاتی ہے، لیکن سوال نہیں اٹھتا. دیکھیں بین الاقوامی سیاست میں بڑی بے رحمی ہے
اور انسانی جذبات کے اوپر انسانی مفادات حاوی ہیں. جو چیزیں ہم دیکھ رہے ہیں جس سے آپ کہہ رہی ہیں کہ آنکھوں میں آنسو آ گئے, یہ بالکل جہاں بھی کہیں انسانیت زندہ ہے وہاں سب کچھ یہی ہوگا. لیکن یہ انسانیت دنیاوی معاملات میں, یا آپ کہہ لیجیے کہ ریاستوں کے مفادات کے معاملے میں, یہ انسانیت نہیں ہوتی بلکہ بے رحمی ہے جو وہاں پہ ہے. لیکن بھارت جو کچھ کر رہا ہے یہ ایک ایسی چیز ہے جیسے نفرت کا ایک آپ نے بیج بو دیا تو جو درخت اس سے پھلے گا, پھلے پھولے گا, جو تناور درخت بعد میں بنے گا وہ نفرت ہی لے کے آئے گا اس کو. مسلمان وہاں پہ 22 کروڑ کے قریب مسلمان ہیں, ان کو کہنے کو اقلیت ہے, لیکن پاکستان 22 کروڑ لوگ ہیں, یہ دنیا کے کئی ملکوں سے زیادہ آبادی ہے وہاں پہ. جس دن وہ مسلمان اٹھ گیا وہاں پہ, جس دن ان کے اندر کسی نے جہاد کی چنگاری لگا دی یا کسی نے وہاں پہ کہا کہ اٹھ کھڑے ہو اپنے دفاع کے لیے, تو آپ دیکھیں گے کہ یہ بھارت کو جتنی اس کی قیمت چکانا پڑے گی وہ دنیا میں شاید ہی کسی اور نے چکائی. نفرتیں پھیلانا جو ہے وہ کہیں بھی کسی بھی عقل مند معاشرے میں, کسی بھی باشعور معاشرے میں دنیا اس کو تف کرتی ہے, اس کو ریجیکٹ کرتی ہے, کیونکہ معاشرہ زندہ ہی تب رہتا ہے جب اس میں محبتیں, یگانگت ہو, آپس میں اتفاق ہو. وہ تو معاشرہ منتشر ہو جاتا ہے, تباہ ہو جاتا ہے جہاں پہ آپ نفرتیں بیج بو. لیکن چونکہ RSS کی آئیڈیالوجی وہ ہے, اور آج جو وزیر اعظم ہے وہاں پہ اس کی سوچ 100% اس کے پہلے دن سے لے کے آج دن تک وہ یہی سوچ, اسی میں وہ پلا بڑا ہے, تو وہ تو نہیں بدل سکے گا. یہ میں سمجھتا ہوں کہ اس ملک کی اپنی بدقسمتی ہے, دوسروں کو تو چھوڑ دیجئے. جہاں نفرتیں پھیلائی جاتی ہیں وہ اس ملک اور کی خود ان کے اپنی لوگ بول رہے ہیں بدقسمتی کہ ہے. ہمارا معاشرہ خون صوبائیت کا کے ذریعے پیاسا ہو سے چکا ہے. آپ صحیح کہہ رہے ہیں, بلکہ میں جملے کو تھوڑا سا اور بڑا کروں گی کہ ان کے اپنے لوگ یہ کہہ رہے ہیں ہمارا معاشرہ خون کا پیاسا ہو چکا ہے. نہیں, ان کا معاشرہ مسلمانوں کے خون کا پیاسا ہو چکا ہے. یہ ہے اصل بات جو کہ ان کو سمجھنی ہوگی اگر انہوں نے اس چیز کو نہیں روکا. ٹھیک ہے, ہاں یہ بات آپ کی درست ہے, ہاں لیکن مسلمان وہاں پہ آپ یہ دیکھ لیجئے کوئی, یعنی جسے مائنورٹی کہہ رہے ہیں, وہ کیا 22 کروڑ مائنورٹی ہے کسی صحیح بھی بات ہے, لحاظ سے؟ صحیح بات وہ ہے. تو ہندو پاپولیشن کی وجہ سے ہے نا. لیکن اگر 22 کروڑ لوگ باقی ہو پوائنٹ جائیں ٹیکن. ایک ملک سے. آپ نے ملاحظہ کیا, پروگرام میں بریک شامل کریں گے, واپس آتے ہیں. ویلکم بیک ٹو دا شو. اور پروگرام کے حصے میں ہم افغانستان کی صورتحال پہ بات کریں گے, اور طالبان کا یہ کہنا ہے کہ جو سزائیں پہلے دی جاتی تھیں وہ دوبارہ سے رائج کی جائیں گی, ہاتھ کاٹنے اور پھانسی کی سزائیں, تاکہ جرائم کو روکا جا سکے. امجد شعیب صاحب, آپ کیا سمجھتے ہیں, یہ صحیح ہے کہ سزائیں سخت ہوں گی تو جرائم رکیں گے؟ دیکھیے بات یہ ہے کہ سزا اور جزا کا نظام تو رب العالمین نے بھی آپ کو دیا اور وہ دنیا میں بھی قائم ہے. اگر کوئی جرم کرتا ہے تو اس کی سزا تو موجود اور اس کو سزا ملنی چاہیے. سزا کی صرف نوعیت کا آپ کہہ سکتے ہیں کہ ایک فرق ہے. اب ہاتھ کاٹنے کی سزا اور یا اسی طرح کی جیسے ہم رجم وغیرہ کرتے ہیں, اس میں یہ قرآن کریم میں دی ہوئی سزائیں ہیں. اگر کوئی ملک اپنے اندر شریعت کے مطابق کام کرتا ہے تو وہ سزائیں اس کو رائج کرنی پڑیں گی, لیکن اس کے ساتھ شرائط. وہ ایسے نہیں ہے کہ جس نے چوری کر دی اس کا ہاتھ کاٹ دیا. چوری میں بھی وہ اس کا مقرر ہے کہ کس اس کی کیا اس کی قیمت کیا ہوگی یا کس حد تک وہ چوری کرے تو تب اس کا ہاتھ کاٹا جا سکتا ہے. مسئلہ یہ ہے کہ ایک گروپ طالبان کا جس نے 20 سال جنگ لڑی, اور وہ لڑی اسی نام پہ کہ انہوں نے شریعت نافذ کرنی ہے, تو پھر لازمی بات ہے کہ ان سے یہ توقع نہیں کی جا سکتی کہ وہ شریعت نافذ نہ کریں. صرف حکومت حاصل کرنے کے لیے وہ سب کچھ کر رہے تھے, تو اس وجہ سے میرا خیال ہے کہ وہ کریں گے. لیکن اس کا ہمیشہ خوف ہوتا ہے, سب کچھ ہوتا ہے کہ اس سے وقتی طور پہ چیزیں کنٹرول ہوتی ہیں,
لیکن کنٹرول معاشرے کو تبھی کیا جا سکتا ہے جب معاشرے کی اصلاح کی جائے اخلاقی طور پر. بالکل اخلاقی طور پر اصلاح بہت ضروری ہے, تبھی معاشرے کو ٹھیک کیا جائے. شارٹلی بالکل پوائنٹ, لیکن ظاہر وقت کی کمی ہے. میں چاہتی ہوں حامد صاحب کا موقف اس پر ہے. حامد صاحب دو چیزیں ہیں, ایک تو یہ کہ ظاہر ہے جو بھی افغانستان میں قوانین رائج ہوں گے, طالبان یہ سمجھتے ہیں کہ اس میں کسی کی مداخلت نہیں ہونی چاہیے, ہم حکومت جیسی بھی بنائیں, ہم کسی طریقے سے بھی نظام کو چلائیں, اس پر کسی قسم کا بھی ہم دباؤ برداشت نہیں کریں گے. لیکن عالمی دنیا جس طرح سے اس کو لے رہی ہے اور جس طرح خطے کے دیگر ممالک پر دباؤ ڈالا جا رہا ہے کہ تمام جو ممالک ہیں وہ مل کر فیصلہ کریں افغانستان کو قبول کرنے کا, تو پاکستان اس کو کیسے لے, اور یہ جو سزاؤں والا معاملہ ہے اس پر آپ کا کیا موقف ہے؟ سمیہ, میں یہ کہوں گا کہ دیکھیں یہ سزائیں تو سعودی عرب سمیت دنیا کے بہت سارے ممالک میں شرعی طور پر نافذ ہیں, لیکن مسئلہ یہ کہ افغانستان میں طالبان کی حکومت کو انتہائی انڈر مائکروسکوپک یعنی خوردبینی انداز سے ان کے ایک ایک قدم کو دیکھا جا رہا ہے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ ان کو بھی محتاط ہونا چاہیے, اور ان کو چاہیے کہ پہلے افغانستان کے عوام کی بھوک اور افلاس اور جو ان کے معاشی حالات ہیں ان کے اوپر زیادہ کام کریں, اور ایسے اقدامات ایک دم سے نہ کیے جائیں جس سے وہ اپنی حکومت کو باقی دنیا کے اندر قبول نہ کروا سکے اور 1996 سے 2001 والی صورتحال ہو جائے. پاکستان بھی یہی چاہتا ہے کہ طالبان کی حکومت قبول کی جائے, اور اس کے ساتھ ساتھ دنیا جو ہے وہ افغان عوام کی مدد کرے, افغانستان میں 50 سال سے جاری جنگ کا خاتمہ ہو اور افغانستان کی نجات ہو اس جنگی ماحول سے. لیکن یہاں پر میں یہ کہوں گا کہ طالبان کے لیے بہت ضروری ہے کہ وہ ہر قدم پھونک کر لیں. خواتین کو حقوق کی بات ہو رہی ہے, اس کے اوپر کام کریں, خواتین کو کسی طرح حکومت کے اندر حصہ دیں, باقی چیزوں کے اوپر کام کریں تاکہ باقی مغربی دنیا اور دوسرے ممالک افغانستان میں طالبان کی حکومت کو قانونی طور پر قبول کر سکیں. میں یہ سمجھتا ہوں کہ طالبان, موجودہ طالبان بڑے پڑھے لکھے طالبان بھی ہیں, تو اس حوالے سے وہ بہتر فیصلے کرنے کی پوزیشن میں ہیں ایز کمپیئر ٹو 1996. چلیں یہ ایک ہوپ ہے جس پہ دنیا دیکھ رہی ہے کہ واقعی طالبان بدل چکے ہیں. اچھا لاسٹلی میں بس شارٹ کامنٹ دینا چاہوں گی کہ وزیر اعظم پاکستان عمران خان آج جنرل اسمبلی سے تقریباً رات کا 1 ہوگا, پاکستان کی رات کے 1 بجے خطاب کریں گے اور یہ ورچوئل خطاب ہوگا. میں چاہوں گی امجد شریف صاحب آپ کیا سمجھتے ہیں کہ خطاب کیسا ہوگا اور کیسا ہونا چاہیے آپ کے خیال میں؟ جی دیکھیے, جو ہمارے پرائم منسٹر جس طرح کی باتیں پہلے کرتے رہے ہوئے ہیں یا جن ایشوز کے اوپر اظہار رائے کرتے ہیں, وہ اگر ہم ذہن میں رکھیں تو سب سے اہم ایشو تو اس وقت افغانستان اور کشمیر ہے. ان دونوں پہ لازماً بات ہوگی. اس کے علاوہ میرا اپنا اندازہ ہے کہ اسلام فوبیا وغیرہ کے بارے میں بھی بات کریں گے. تو بنیادی طور پہ یہی وہ ایشوز ہیں. پھر آپ دیکھیے کہ پرائم منسٹر کا رجحان ادھر بھی رہا ہے جہاں وہ مغربی ممالک کی بات کرتے رہے ہیں کہ ہمارے غریب ملکوں سے پیسہ چوری کر کے لوگ ان کے ملکوں میں لے کے جاتے ہیں, اور وہاں کوئی ایسے انہوں نے طریقہ کار وضع نہیں کیا جہاں سے یہ پیسہ واپس لایا جا سکے. وہ بڑا بالکل ناممکن ہے تقریباً. تو میرا خیال ہے یہی 3-4 نکات ہیں جن کے اوپر وہ ڈویل کریں گے اور اپنی رائے. پوائنٹ ہے. جی حامد صاحب. میں صرف 2 باتیں کہنا چاہوں گا. میرا خیال یہ ہے کہ ان جو جنرل امجد شریف صاحب نے باتیں کہیں یہ تو ضرور ہونی چاہیے. اس کے ساتھ ساتھ پرائم منسٹر کو چاہیے کہ اب جو کوارڈ کی شکل میں چائنا کو دیوار کے ساتھ لگانے کی کوشش کی جا رہی ہے اس میں پاکستان کھل کر چائنا کا ساتھ دے, کیونکہ چائنا کو دیوار سے لگانے کی کوئی بھی کوشش جو ہے وہ کامیاب نہیں ہونی چاہیے. اور اس طرح کی سرد جنگ کے ماحول کی پاکستان کو آج نشاندہی کرنی ضروری ہے تاکہ دنیا اس معاملے کی حساسیت کو سمجھے اور چائنا کو ایک مشترکہ دشمن قرار نہ دے بلکہ دنیا میں ترقی پذیر اور ترقی یافتہ ملکوں کا ساتھ دینے والا ملک سمجھا جائے. بہت شکریہ آپ کا حامد خان المشرقی صاحب اور لیفٹیننٹ جنرل ریٹائر امجد شعیب صاحب, آپ دونوں کے وقت کا بہت شکریہ. ناظرین, ایک اور اہم موضوع اور جو کہ ہمارے لیے بڑا امپورٹنٹ ہے, ہمارے عوام کے لیے بہت امپورٹنٹ ہے, وہ ہے دوائیاں. جب انسان بیمار ہوتا ہے تو اس کو دوائیوں کی ضرورت ہوتی ہے, لیکن پاکستان تحریک انصاف کے اس 3-3.5 سالہ دور میں دوائیوں کی قیمت میں بے پناہ اضافہ دیکھنے میں آیا, اور یہ اضافہ 1 بار نہیں, 2 بار نہیں, 3 بار نہیں بلکہ 4 بار کیا گیا. صرف 100% نہیں, 200% نہیں بلکہ 300 سے زیادہ اضافہ اس میں کیا گیا, اور 400% تک ادویات کو مہنگا کیا گیا, حتیٰ کہ جو جان بچانے والی ادویات ہوتی ہیں
वो भी अब आवाम की पहुंच से दूर हो चुकी हैं। आवाम बहुत ही परेशान है कि आखिर वो करें क्या, क्योंकि अद्वियात की, दवाइयों की लोगों को ज़रूरत होती है। इसी पर हम बात करी। हमारे मेहमान हमारे साथ हैं, CEO हैं गेट फार्मा, मोहम्मद हनीफ अजारी साहब, उनको हम वेलकम कहते हैं। हनीफ साहब, बहुत शुक्रिया आपका। सर, क्या वजह है आखिर क्यों दवाइयों की कीमतें इतनी बढ़ गई? जो लोकली यहाँ पर तैयार की जाती हैं वो दवाइयाँ भी पहुँच से बाहर हो गई। पहले तो मैं आपके स्टेटमेंट को मॉडिफाई करता हूँ। ओके सर। आपने इतना मैग्नीट्यूड में बयान कर दिया कि 400%, 300%, 4 दफा पिछली दफा इजाफा हुआ है। ये बिल्कुल ही गलत तनासुब है। देखें, जो भी इजाफा हुआ है एक फॉर्मुलेशन के तहत इंडस्ट्री और हमारी मिनिस्ट्री ऑफ हेल्थ दैट के दरमियान एक बाकायदा प्रोटोकॉल साइन किया गया, अप्रूव किया। ठीक है, इसको प्राइस इंक्रीज को अराइव करने के लिए आर्बिट्रेरी कोई 300% नहीं करता, 400% क्या प्रोटोकॉल था, आप बताएंगे मुझे? हम कहते हैं कंज्यूमर प्राइस इंडेक्स जो होता है फ्रॉम जुलाई टू जून, इसको उठाया जाता है और उस कंज्यूमर प्राइस इंडेक्स का 50% जो परसेंट सपोज करें 5% बढ़ाए तो 2.5%। फिर इसके अलावा एक्सचेंज रेट उठाया जाता है, जुलाई टू जून जो डिफरेंस होता है इसका 50%। अच्छा। आप इंडस्ट्री को भी देखें कि इस वक्त जो है और दुनिया भर में जो इस वक्त उधूम मचा हुआ है एरियल फ्रेट में और सी फ्रेट में, यकीन माने जो इस दफा जो प्रोपोज प्राइस इंक्रीज हुआ है उनके ऊपर मरहम भी नहीं लग सकता। और दूसरी चीज ये है कि ये 400%, 500% नहीं है। अगर एवरेज उठा लूं, इंडस्ट्री को जो प्राइस इंक्रीज मिला है फ्रॉम द रजिस्टर्ड टू रजिस्टर्ड वन, इट इज मच बिलो 10%। खुदा के लिए ऐसी बात ना करें, क्योंकि हमारे मुल्क में अगर सही दवाइयाँ क्वालिटी की नहीं बनी तो फेक मेडिसिन इस मुल्क के अंदर बेतहाशा आएगी। तो सर ये तो है, ये तो आप कह ही नहीं सकते सर, आप ये कह ही नहीं सकते कि जाली अद्वियात नहीं बिकती हैं, वो भी उसी पैसों में बिकती हैं जो कि एक असली अद्वियात बिकती हैं। क्यों प्रोमोट होती है? इसीलिए कि जो जायज बनाने वाले लोग हैं उनको अगर आप जायज पाएंगे तो वो प्रोडक्ट को सर मैं चाहूंगी हनीफ साहब मैं चाहूंगी सर, आपकी बात मैं बिल्कुल सुन रही हूँ और बिल्कुल खामी हूँ, आप आवाम की बात भी सुन लीजिए जो इस तमाम तर चीज़ों से गुजरते हैं और रोज़ गुजरते हैं। डॉक्टर कैसर सज्जाद साहब को भी हम वेलकम कहेंगे, उनसे भी हम बात करेंगे, लेकिन पहले ज़रा आवाम की बात सुन लें, वो बेचारे क्या कह रहे हैं, सुनाइएगा। में इजाफा तो अभी बहुत हो गया है, लेकिन अभी 25% का इजाफा कम से कम हो गया है इसमें। हाँ जी, वो इससे ज़्यादा हो गया है, लेकिन मुश्किल बहुत है गरीब लोगों के लिए, बहुत मुश्किलें हैं। अभी 60 रुपये वाली गोली थी शुगर ग्लूकोपेज, अभी 130 रुपये का हो गया। ये इंसुलिन चिकन में ये 450 रुपये कीमत है, उस 2 साल के बाद उसमें 950 1050 कीमत है। तकरीबन इसी साल में 80% जो है ये इजाफा हुआ है ये मेडिसिन में। ज़ियाबितिस के जो अद्वियात हैं वो भी तकरीबन 100 से 150-200% जो है ना वो भी बढ़ चुकी हैं, और अमराज कल्ब की जो दवाइयाँ हैं वो भी इसी तरह बढ़ चुकी हैं। मेडिसिन में जो इजाफा है ये अच्छी बात नहीं है, क्योंकि गरीब जो आदमी है, दिहाड़ीदार तबका है, वो तो इसे अफोर्ड नहीं कर सकता, और इसके अलावा मेडिसिन में जो कमी होनी चाहिए। तो मैं ये कहना चाह रहा हूँ गवर्नमेंट से कि खुदा का खौफ कर लें कुछ थोड़ा सा, आप बाकी चीज़ों को सस्ता बेशक ना करें, कम से कम मरीज़ों के लिए जो अद्वियात है ना वो कम से कम फ्री नहीं कर सकते, तो कम से कम उसको सस्ती जरूर कर दें। सही, ये हमारे अवाम हैं जिन्होंने कुछ प्राइस बता दिए हैं, वो लोग भी हैं जो दवाइयाँ बेचते हैं और वो लोग भी हैं जो अद्वियात को ख़रीदते हैं। डॉक्टर कैसर सज्जाद साहब भी हमारे साथ हैं, सेक्रेटरी जनरल पाकिस्तान मेडिकल एसोसिएशन के, उनका भी मौक़िफ़ हम ले लेते हैं। डॉक्टर साहब, जब आप एक नुस्खा लिख कर देखते हैं किसी भी अपने मरीज़ को, वो नुस्खा आप 4 साल पहले भी लिखा करते थे, आज भी आप वो नुस्खा लिख रहे होते हैं, तो कभी कोई मरीज़ ये शिकायत करता है कि डॉक्टर साहब कि दवा जो 200 रुपये की थी सर आज ये 600 रुपये की हो गई है, मैं क्या करूँगा, आप कोई और दवा लिख दीजिए इसी फार्मूले की, कि क्या हो क्या रहा है, ज़रा आप बताएंगे डॉक्टर साहब। देखिए, बात सारी ये प्रोग्राम में लेने का, लेकिन इशू ये है कि हमारे मुल्क में कोई चीज एक्सेप्ट की नहीं जाती। मैं ये देख रहा हूँ कि जी आवाज नहीं आ रही है। हेलो जी, मेरी आवाज अब आ रही है? अब आ रही है। सॉरी
जी आई एम सॉरी। देखिए मैं अभी सुन रहा था, मुझे नहीं मालूम कौन साहब थे। मैं आपको बता देती हूँ, डॉक्टर कैसर सज्जाद साहब आपका पूछ रहे हैं। तो जी डॉक्टर साहब फरमाइएगा। कहाँ पर हनीफ साहब कहाँ पे होते हैं, किस शोबे से हैं? हनीफ साहब फार्मास्यूटिकल में हैं। हाँ जी। और मैं आपको एक चीज बताऊं, डॉक्टर साहब बुरा तो नहीं मानेंगे, बुरा तो नहीं मानेंगे, मैं एक सवाल करता हूँ। जी डॉक्टर साहब बुरा तो नहीं मानेंगे। 2 साल में डॉक्टरों की फीस देखे, डॉक्टरों की फीस, मैं ये भी तो आपसे सवाल, और जिन हॉस्पिटल के बेड्स हैं इनकी इंक्रीज की कॉस्ट देखिए सर। आप क्यों दवाइयों के पीछे साहब हम दवाइयों के पीछे नहीं पड़े हुए, हम टॉपिक वाइज डिस्कस करते हैं। हमारा मकसद किसी को तनकीद का निशाना बनाना नहीं है, हम आवाम की बात करते हैं। आप कैसी बात कर रहे हैं? देखिए मैं अभी आपको इसका जवाब दे देता हूँ हनीफ भाई, आप भी नाराज मत होइएगा। मैं एक चीज ये समझता हूँ कि बहुत अच्छी बात आपने की है, डॉक्टरों की बहुत सारी फीसें हैं बहुत, लेकिन आपको एक बात बता दूं, इस मुल्क के अंदर ऐसे बेतहाशा लोग हैं जिन्होंने चैरिटेबल हॉस्पिटल खोल रखा है, जो फ्री में मेडिकल कैंप्स करते हैं, फ्री में, और कीमती दवाइयां जो आप लोगों ने बढ़ा रखी है। और आप ये कह रहे हैं कि मैं ये 300-400 ये मीडिया वाले बता रहे हैं, मैं समझता हूं कि जरा सा आप ख्याल कीजिए, ये ऐसे ही है और ये अभी बिल्कुल सही सुनाया गया है। देखिए जान बचाने वाली अद्वियात, इमरजेंसीज की अद्वियात जो रोजमर्रा डायबिटीज, ब्लड प्रेशर, एसेंशियल, सुने सर, डॉक्टर 5% इजाफा हुआ है, 5%। नहीं मैं सर जरा मेरी मालूमात में भी इजाफा कर दीजिए। आप दोनों हजरात मेरे लिए बहुत मोहतरम हैं, मेरे मेहमान हैं, कि आजकल जिन लोगों को कोविड हो जाता है तो उनको एक इंजेक्शन लगाया जाता है। वो इंजेक्शन बहुत अरसे से, कैसे साहब आप तो जानते ही डॉक्टर साहब कि वो कितने अरसे से ब्लैक में बिक रहा है। वो इंजेक्शन जो कहीं 50,000 का हुआ करता था, अब वो हर शहर में अलग अलग कीमतों पे है, हर दुकान पे अलग अलग कीमतों पे है। कहीं वो 2 लाख का है, कहीं वो 2.5 लाख का है, कहीं वो 3 लाख का है। तो मैं हमें हनीफ साहब इसका भी मुझे जवाब देना पसंद करेंगे आप? मैं आपको बात बताऊं, जिस प्रोडक्ट का आप हवाला दे रही हैं वो इम्पोर्टेड फिनिश प्रोडक्ट में आता है। आप लोकल प्रोडक्शन की सर, तो लोकल दवाइयों की कीमतें कौन सी कंट्रोल हुई हैं? देखिए लोकल, अगर लोकल दवाइयां आप मेरे बड़े मोहतरम हैं, एक एक करके सर, एक एक करके मैं एक बात करना चाहता हूँ कि आप सारी दवाई की कंपनी को उठा लें, यकीन माने जितना ये चैरिटेबल इंस्टीट्यूट है, इस पे जिस प्राइस पे वो प्रोडक्ट देते हैं आप हैरान हो जाएंगे। नहीं, वो ट्रेड प्राइस पे नहीं देते हैं, सही देते हैं, और ये इनका कंट्रीब्यूशन यकीन माने में डिनाई नहीं कर सकता। चले सर, बहुत शुक्रिया हनीफ साहब, बहुत शुक्रिया सर। मैं आपको दोबारा प्रोग्राम में लूंगी डॉक्टर कैसर सज्जाद, अब आपका ही बहुत शुक्रिया। फिर हम आपको दावत देंगे, बुलाएंगे और आपसे फिर पूछेंगे कि ये लोकल दवाइयाँ और ये जो ओरिजिनल हैं तो क्या इसकी कीमत ज़्यादा चुकानी पड़ती है, ज़रूर आपसे पूछेंगे। अच्छा नाज़रीन, एक खबर है और वो आपके लिए कुछ इस तरह से है कि अगर आपने वैक्सीनेशन कराई है तो अच्छी बात है, और अगर अभी तक आप वैक्सीनेशन आपने नहीं करवाई तो आप फ़ौरन जाके वैक्सीनेशन करवाइए, क्योंकि खबर कुछ इस तरीके से है कि अब जो वो लोग जिन्होंने वैक्सीनेशन नहीं करवाई है उनको अब गिरफ्तार कर लिया जाएगा, और ऐसा कहना है सिंध हुकूमत का। और अब पुलिस ने सड़क पर चलते शहरियों को गिरफ्तार करना शुरू कर दिया है। लाखों अफराद ऐसे हैं अभी भी शहर में, जाहिर है ना, जिन्होंने वैक्सीनेशन किसी भी वजह से नहीं करवाई है। तो अब सवाल ये उठ रहा है कि लाखों अफराद को गिरफ्तार किया जाएगा कि उनको जेलों में डाला जाएगा, क्या हो क्या रहा है ये? किसी भी मुल्क में ऐसा नहीं हो रहा। हमने अभी कुछ दिनों पहले एक खबर ब्रेक की थी, तुर्की की गालिबन वो खबर थी, जहाँ पे लोगों को लुभाने के लिए कि वो वैक्सीनेशन करवाएं उनको डोनर जो है वो खिलाया जा रहा था, और ये कहा जा रहा था कि आप डोनर खाइए मुफ्त में और वैक्सीन लगवाइए। लेकिन जबर पे, ज़ोर ज़बरदस्ती पे वैक्सीन लगवाने का काम क्यों किया जा रहा है, ये भी सोचना होगा, क्योंकि शायद लोग इस तरह से वैक्सीन ना लगवाएं। गिरफ्तारियाँ अलबत्ता नहीं होनी चाहिए, लेकिन अवेयरनेस होनी चाहिए। वो मीडिया अवेयर करता रहा है, हुकूमत का काम है कि वो भी अवेयर करे, बताए कि वैक्सीन लगवाने से आप महफूज रह सकते हैं, लेकिन गिरफ्त बिल्कुल भी नहीं किया जाना चाहिए। तो ये इसी नोट पर प्रोग्राम का इख्तिताम होता है। अपना बहुत ख्याल रखिएगा। पीर को आपसे मुलाकात होगी। अल्लाह हाफ़िज़। सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए।